के मंदिलिया में 3 किस्म के फूलवा बा हो, 3 किस्म के फूलवा बा। एगो फूलवा मैया हमारा के दिहा हो, एगो फूलवा मैया हमारा के दिहा हो, एगो फूलवा। लाला का फूलवा बरले बा, पियर का फूलवा बरले बा, अरहुलवा फूलवा मैया हमारा के दिहा हो, अरहुलवे फूलवा मैया हमारा के दिहा हो, अरहुलवा फूलवा। मैया के मंदिलिया में 3 किस्म के सरिया बा हो, 3 किस्म के सरिया बा। एगो सरिया मैया हमारा के दिहा हो, एगो सरिया मैया हमारा के दिहा हो, एगो सरिया। लाला का सरिया बरले बा, पियर का सरिया बरले बा, पेन्हाला का सरिया मैया हमारा के दिहा हो, पेन्हाला का सरिया मैया हमारा के दिहा हो, पेन्हाला का सरिया। मैया के मंदिलिया में 3 किस्म के सिंदूरा बा, एगो सिंदूरा मैया हमारा के दिहा हो, एगो सिंदूरा मैया हमारा के दिहा हो, एगो सिंदूरा। लाला का सिंदूरा बरले बा, पियर का सिंदूरा बरले बा, भाखर का सिंदूरा मैया हमारा के दिहा हो, भाखर का सिंदूरा मैया हमारा के दिहा हो, भाखर का सिंदूरा।